मल्ल शहर में, मल्ल का मतलब पहलवान, एक मल्ल शहर में आग्या, लाग्या बेल घुमाणे को। एक मल्ल शहर में आग्या, लाग्या बेल घुमाणे को। अरे एक मल्ल शहर में आग्या, लाग्या बेल घुमाणे को। आके नगरी में जोर जोर तै बेल घुमाई, सारा गांव इकट्ठा हो गया। अरे के आ गया? हे रै कट्ठा हो गया सारा शहर। अरे कट्ठा हो गया सारा शहर। जै लड़ लोगे तो नहीं सै खैर। जै लड़ लोगे तो नहीं सै खैर। ओ कट्ठा हो गया सारा शहर। जै लड़ लोगे तो नहीं सै खैर। अरे वाने, हो वाने, अरे वाने लंगर दिया, फेर लग्या वो जोर जमाणे को। अरे एक मल्ल शहर में आग्या, लाग्या बेल घुमाणे को। पूरी नगरी में जोर जोर तै चिल्लावै कि रै कोई आओ मेरे तै कुश्ती लड़ो, पर किसे में इतनी हिम्मत नहीं जो जाके पहलवान की बेल दाब ले, कुश्ती घणा ठाडा। अब उसने सोची कि शायद इस नगरी में तेरे मुकाबले का कोई पहलवान नहीं है, तू इस नगरी के राजा के पास जा और जाकर उसको बता कि तेरी जो नगरी है वो दुर्बल इंसानों से भरी हुई है, यहाँ सब कायर रहते हैं, कोई मर्द माँ का लाल ऐसा नहीं जो मेरी बेल दाबे। राजा के दरबार में गया, के बोल्या जाके? हे रै पहुंच गया कचेड़ी ठेठ। वो पहुंच गया कचेड़ी ठेठ। ल्या दे दे मेरा रपिया भेंट। ल्या दे दे मेरा रपिया भेंट। पहुंच गया कचेड़ी ठेठ। ल्या दे दे मेरा रपिया भेंट। ओ सबे, हाँ। हे रै सबे, हाँ। अरे सब मर्द करे ना मेट, लग्या वो बोर जमाणे को। अरे एक मल्ल शहर में आग्या, लाग्या बेल घुमाणे को। राजा वैराट भूप के पास गया, जाकर नू बोल्या कि महाराज, तेरी नगरी में ऐसा कोई पहलवान नहीं जो मेरी बेल दाबे, मैं अगले गांव में जाऊंगा, मेरी भेंट दे दो। राजा बोल्या, भाई तेरी के भेंट है? कि महाराज, मेरी भेंट है 1.25 रुपया, एक रेशम का लंगोट और 1 कुंटल देसी घी, मेरे तै दे दो, मैं जाऊंगा। अब इतनी देर में कहानी में बदलाव आया, के होया, कैसे? इतनी देर में भगवान के ऐसे करने हुए, जो दरबार था उसके बिल्कुल पीछे भीम की रसोई थी, और वो भीम ने जो चून की डली दे राखी थी वो सूख के रे एक कान की लिकड़ के पड़ गई, और उसके कान में फेर वो पहलवान की आवाज आई। डट्या नहीं गया, खड़्या हो गया, रै चाल के देख तो सरी, किसो के सौदो आ गयो कि बेटी के गयो ना सब ताए। के कहानी हुई? हे रै चितरू कहे टळ्या ना टाळ्या। चितरू कहे टळ्या ना टाळ्या। लड़्या नहीं राजा का साळा। लड़्या नहीं राजा का साळा। अरे वो, हो वो, हे रै वो भीम उठ के चाल्या उसकी बेल दबाणे को। अरे एक मल्ल शहर में आग्या, लाग्या बेल घुमाणे को। तावळ करके भीम बली ने बेल पैर तै लई दबाए। पहलवान ने झटका मार्या, सोच्या इब ही लेऊं छुड़ाए, फेर झटकम झटकी होण लागगी, तिल भर भी वा सरकी ना। ये झटकम झटकी होण लागगी रे, तिल भर भी वा सरकी ना। अरे झटकम झटकी होण लागगी रे, तिल भर भी वा सरकी ना। भीम ने जाके पहलवान की बेल दाबी, पहलवान का झटका लाग्या, ओहो, बेल तो किसे ने दाब ली। सोच्या दाब ली तो दाब ली, तू तो ठाडा आदमी है, छुड़वा ले। झटका मार्या ना छूटी, फेर मार्या ना छूटी। अब ये चीज देख के भीम नै हंसी आगी कि रे पहलवान, अभी तो सारी नगरी के सामने चिल्ला चिल्ला के न्यू कह था, मेरी बेल दाबो, माँ का दूध, न्यू ये पाड़ दूं, वो कर दूं। अरे इब इसतै वो बेल हाल भी ना रही। हंसी आगी, हंस के के बोल्या? हे रै भीम बली फिर हंस के बोल्या, रंग मजे का लूटे नाय। शेर ने मिल जा सवा शेर या कुछ भी शेर का उठे नाय। एक पैर तै बेल दाब लियो, तेरे बाप तै छूटे नाय। एक पैर तै बेल दाब लियो, तेरे बाप तै छूटे नाय। एक पैर तै बेल दाब लियो, तेरे बाप तै छूटे नाय। भीम ने बोल्या कि कितना तक का जोर लगा ले, एक पैर तै दूसरा तो धरया भी कोना, दोनों धर दिए, तेरा बाप भी आ जाओ चाहे। हाल नहीं सकती। ये देख के पहलवान ने गुस्सा आ गया, न्यू बोला, "नौजवान, तू जानता नहीं, मेरा नाम जीवित मल है। बावली बूच, जिसकी भी गैल कुश्ती लड़ी है, साला मार दिया मन्ने। चला जा, एक मौका दूं, जा, चला जा।" बोला, "ना।" गुस्सा आ गया पहलवान ने भी। गुस्से में आके के बोला, हेरा पहलवान को गुस्सा आ गया, बोला, "ज्यादा थूक बखेरे से दुनिया के मैं, हांड लिया मन्ने देखे मल भतेरे से। तेरी म्हारी कुश्ती होगी तड़के उठ सवेरे से।" ये तेरी म्हारी कुश्ती होगी तड़के उठ सवेरे। अरे तेरी म्हारी कुश्ती होगी तड़के उठ सवेरे से। न्यू बोला, "ठीक है, अगर तू बेल पे तो पैर नहीं हटाता, तेरी म्हारी कल सुबह कुश्ती होगी।" अब उसी दरबार में भीम का बड़ा भाई युधिष्ठिर बैठा, वो गुणी आदमी था, समझदार था, उसने सोची, रा अनाड़ी ने मरवा दिया। अब यो इसने मारेगा, कोई पहचान लेगा ये पांडव हैं, फिर दोबारा 12 साल, ओहो भाई, दिमाग खराब हो गया। जैसे ही भीम की और उसके बड़े भाई युधिष्ठिर की दरबार में दोनों की नजर मिली, नजर ही नजर में आंगली हला दी युधिष्ठिर ने के भाई ना। अब वो जमाना इसा था, बड़े भाई की मान्या करते, न्यू मानो जणु जज ने आदेश दे दिया हो। आंगली हालती देख के भीम ने अपने मन में सोचा, "रे बड़ा भाई आंगली हलावे, लड़न खातर नाटे है, कोई ना कोई बात होगी, तू बेल पे तो पैर हटा ले।" उसने बेल पे तो पैर हटा लिया, हाथ जोड़ के न्यू बोला, "ओ भाई पहलवान, यार तेरी बेल यो रास्ता में पड़ी थी, मैं तो नू ही दाब ली, मैं ना लड़ूं कुश्ती काश्ती।" अब वो पहलवान ने सोची कि ओ भंडारी तेरा तो डर गो, जितनू रोब ज्यादा जमागो, राजा उतनू खुश, उतनू तन्ने इनाम देगो, उतनी तेरी इज्जत। अब वो पहलवान आकड़े, भीम हाथ जोड़े, पहलवान आकड़े, भीम हाथ जोड़े। कित बर्दाश्त थी, के कहानी हुई, कैसे? भीम बली फिर हंस के बोल्या, "भाई तेरे हाथ लगाऊं सूं, बेल दबी मेरी गलती होगी, मैं उसकी माफी चाहूं सूं। तन्ने खाण पीण ने खुराक मिले, मैं हाथां सेकूं खाऊं सूं। तड़के बेरा ना कद सिक हो, मैं अब ही लड़ना चाहूं सूं।" फिर तड़के बेरा ना कद सी हो, मैं अब ही लड़ना चाहूं। अरे तड़के बेरा ना कद सी हो, मैं अब ही लड़ना चाहूं सूं। छो आ गया और भीम ने पकड़ के पहलवान का हाथ और न्यू खींच के न्यू बोला के बेरा नहीं रात ने के दोनों सुत्या रह जा, तू अभी चाल, तेरी भड़क मेटूं। पकड़ के अखाड़ा कानी खींचा ले जाए। अब उसी दरबार में रानी सुदेशना छज्जे पर खड़ी, अपने केस सुखावे। बगल में दासी के रूप में वा द्रौपदी खड़ी। अब रानी सुदेशना ने देख्या, न्यू कह, "हो भाई, भंडारी गलत अलझो, भंडारी म्हारो कमजोर से, अर यो पहलवान ठाडो से।" बगल में दासी के रूप में द्रौपदी खड़ी थी, न्यू बोली, "द्रौपदी, खड़ी खड़ी के देखा जा, भाग के जा, राजा कने जाके न्यू कह दे, न्यू कह रानी ने न्यू कही है के।" हेरा कह सुदेशना सुनिए दासी, कदे ऐसा ब्योंत विचारा जा। यो हल्का यो भारा दिखे, मुश्किल कारज सारा जा। ऊंट बळद का जोड़ा मिला दिया, मुश्किल ब्योंत विचारा जा। कह दो, अरे कह दो कुश्ती नहीं लड़ेंगे कदे भंडारी मारा जा। कह दो कुश्ती नहीं लड़ेंगे कदे भंडारी मारा जा। अरे कह दो कुश्ती नहीं लड़ेंगे कदे भंडारी मारा जा। बोली, भाग के जा दासी, राजा ने कह के कुश्ती रुकवा, या इतनी बड़ी फौज कौन रोटी पोगो काल ने, जा। अब न्यू देख के द्रौपदी ने छो आ गया, चाहे किसे भी लुगाई का आदमी कमजोर हो, काला सा हो, भूंडी शकल का हो, लेकिन उस खातर वो है सलमान खान है। अगर किसे लुगाई की सामने उसके आदमी की बुराई करोगे तो छो आओगा। और वो तो महाबली भीम था, उसमें तो इतना बल था। यो देख के उसकी जब ये बात सुनी ना कि भंडारी कमजोर, द्रौपदी का भी मतलब सिस्टम फेल है वो। न्यू बोली, "रानी अपनी जुबान ने लगाम दे।" "क्यों? के कहे भंडारी मारया जा?" न्यू बोली, "सुन मेरी बात।" के बोली? हेरा दासी बोली, "सुनिए रानी, क्यों बोले से ठाडू ठाड़? जै भंडारी म्हारा हार जा, धड़ ते गर्दन दिए पाड़। ऐसे ऐसे मल्ल नपूते कितने क धरती में दिए गाड़।" ऐसे ऐसे मल्ल नपूते कितने क धरती में दिए गाड़। ऐसे ऐसे मल्ल नपूते कितने क धरती में दिए गाड़। दासी न्यू बोली, "रानी तू टेंशन दो दो तामड़ी भर के दूध लेके आए के पियो। पहलवान आधी की पी पी के लेट गया फुला के। भीम तो खाण पीण का भूखा था, मारी लात गमा गम सारी पी गया। अर पी के उनका युद्ध स्टार्ट होया, क्यूकर क्यूकर लड़े वे, कैसे? दोनूं मल ल्या छोड़े बराबर, दोनों ने लिया हाथ मिलाए, धरती चूमी धूल लई और गुरुदेव ता लिए मनाए। अपने मन में सोच रहे थे अपना अपना दाव लगाए। एक हाथ तै पकड़ी कलाई, एक तै लिया पाँव दबाए। फिर लाया एक धोबी पट्टा, कला जंग में पहुंचा जाए। भीम बली का दाव लग्या जब सिर तै ऊपर लिया ठाए। भीम बली का दाव लग्या जब सिर तै ऊपर लिया ठाए। भीम बली का दाव लग्या जब सिर तै ऊपर लिया ठाए। जब भीम का दाव लाग्या, ठा के वो पहलवान बीच में तै पकड़ कर अधर कर दिया, ऊपर लेकर खड़ा हो गया। अब ये जो बात मैं आपके बीच में बता रहा हूँ ना, आजकल फौज में इंसान की हाइट मांगे 170 सेंटीमीटर, 5 फुट 7 इंच। ये उस टाइम की बात है जब आदमी होया करते, सतयुग में इंसान की हाइट थी 31 फुट, द्वापर में घट के 21 फुट होगी, त्रेता में फिर बची 11 फुट, और कलयुग की जो हाइट, जो लंबाई बताई है ना, जब कलयुग खत्म होने वाला होगा तो 5 फुट हाइट बताई इसकी। लेकिन ये उस टाइम की बात है जब 31 की पेटी का यो खंबा भी ना होगा 31 फुट का, इतने लांबे, इतना लांबा भीम, इतना ही उसके ऊपर धरया, इतना चौड़ा आदमी, सोच के देखो के माहौल होगा। अरे इतनी ऊपर लेकर उसने गोल गोल घूमे, पहलवान हाथ जोड़े, भीम गोल गोल घूमे। के कहानी बनी, क्यूकर, कैसे? सीधा लेके खड़ा हो गया, फूल्या नहीं समाया जी, दोनूं आंख मीच ली करड़ी। क्यों? अगर अभी थोड़ी देर पहले जब उन्होंने सोची कि थोड़ी देर पहले जब तू लड़न खातर बड़े थो, तेरो भाई आंगली हला के सारो मठ कर दियो थो। आंख मीच ली, सालो कोई आंगली हलावे को रोग काट के छोड़ूंगा अब तो। अरे सीधा लेके खड़ा हो गया, फूल्या नहीं समाया जी। दोनूं आंख मीच ली करड़ी ना, चारों तरफ लखाया जी। ऊपर ते ही गेर दिया ना, पड़ते ही पैर हलाया जी। ये ऊपर ते ही गेर दिया ना, पड़ते ही पैर हलाया जी। अरे वो ऊपर ते ही गेर दिया ना, पड़ते ही पैर हलाया जी। धैड़ देनी सी दे के मारा, इतना भारा आदमी कोई मेरे ध्यान से 100-200 कुंटल वजन होगा, गिरते ही फूट गया पट देनी। ऊपर ते वा आधी तामड़ी वो दूध पी रहा, वो बिखर गयो सारो। अब ये देख के जो राजा विराट भूप था, वो खुश हो गया कि राज जब भंडारी नहीं होता, तेरी इज्जत माटी में मिले। उसकी शिकायत आती रहा करती कि भैया आज महाराज यो भंडारी चीनी खा गया सारी, आज यो सूको चूनी खा गो, आज वा खत्म कर दियो, आज वा खत्म कर दियो। खुश हो गया, ऐलान करया। के बोल्या, कैसे? कैसे? ओए। चाहना मन चाही तो पूरी हो जा, ना पूरी होती चाहना जी। आज ते पाछे भंडारी तू कितना ए खाना खाना जी। महाभारत की कथा पुराणी सुनो प्रेम का गाना जी। अरे गाने वाला सुनने वाला भवसागर तर जाना जी। करया बात का तोड़ बुजुर्गो, इब मत दियो उलाहना जी। ओ करया बात का तोड़, इब मत दियो उलाहना।